पीस ना ममा, भूख लगत हे। अरे पीसत तो हँव भांची, का नाचत हस ए मेर? का काम चलत मनीष भाई? ए तो चटनी पीसत हँव भाई, बैठ ना यार, बैठ, बैठ। वो रोजगार वाला फॉर्म ला भरेस मनीष भाई? चालू होगे यार। कब के होगे यार, मोबाइल में भरावत हे, भर ले। हाँ यार, हाँ। भांची तोर चटनी निकाल लेबे। हाँ। ले ठीक हे मनीष भाई, मैं जात हूँ यार घर। हाँ भाई, हाँ, हाँ। नाम मनीष स्टार, निवासी 18 साल। फोटो, फोटो कोन से डालँव? मैं डालँव का ममा? ये ले भांची, ये ले, तहीं डाल दे। अच्छा वाला डालबे भांची। अरे एक नंबर वाला डालहूँ ममा। हाँ, होगे ममा, ये ले। दे भांची, अब तो रोजगार के टेंशन ही नहीं हे। अरे काकर फोन आथे? अरे सचिव सर के हरे? हाँ सर। तहीं भरेस का बेरोजगारी वाला फॉर्म ला? हाँ, हाँ, मैं ही तो भरे हँव सर। आ ना, थोड़ा सा ग्राम पंचायत में बात करना है। हाँ, हाँ, ले ठीक हे, आवत हँव। अरे तुरंत बलात हे भांची, चल जाबो का? हाँ। चल। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। मनीष स्टार तोरे नाम हे? हाँ, मोरे नाम हरे सर, मनीष स्टार। ए फॉर्म ला कोन भरे हे जी? मैं ही तो भरे हँव सर फॉर्म ला, कइसे भांची? हाँ ममा। हाँ, मैं ही तो भरे हँव सर। हीरो बने के साथ चढ़े का रे? कइसे बात करत हव सर तुमन? बाद में बनबो सर हीरो। ये लगे हे तेन ह तोरे फोटो हरे? वाह, मोर फोटो नहीं रही का, मोर डौकी के फोटो रही सर। कइसे बात करत हव सर तहूँ सर? ये ले देख ना बाबू, ये ले। अरे का देखे लगी सर, एमा मोरेच फोटो होही। सारा फारम में सलमान खान के फोटो लगाथस बे। गलती होगे भैया, सलमान खान के फोटो डाले भांची। त ममा तोरे से करवा मांग के फोटो डाल देते, पूरा कैंसिल कर देती।